There's a way to take the water out, but we need to be on the same terms. नहीं बताएं। No, we are ready to drown ourselves. No, that's not the point. Drown तो हम सब हो गए। सब हो गए हैं। पर जितना कम नुकसान हो सके वो नहीं, काम अब करना। अब निकलेगा, ये जो पॉकेट है ना, ये कैसे निकलेगा? धामरा वहाँ से रास्ता देना देखिए, पड़ेगा। आपकी ये कल हमने सारा चेक किया, ये इसने पूरा रोका हुआ है पानी। पानी उतर कर इधर आ गया। अब इधर आ गया तो ये अब जाएगा रिवर की तरफ। इसको रास्ता दें, इधर जाए ना। जो ही ब्रांच है, जो भी ब्रांचेज है, तोड़कर आपको देना है टिल मंचर। अब ये मेयर इधर वाले कहते हैं उतरेगा। धामरा जैसे ही गया तो मेयर तो बिल्कुल नहीं बचेगा। I'll send Jam Khan tonight. Way is there. The point is to take a decision. He'll take a decision. Take a decision. Give the water way. जो तबाही करनी थी की, जाम और खान को तबाही आज नहीं करनी। जाम खान को आज भेजते हैं, अगर It will go till your area. वहां से तोड़कर आप आगे निकालें रिवर में। कहाँ? रिवर में भी नहीं निकलेगा। देखिए, इशू क्या है? रिवर उतर रही है ना अभी। 15 दिन बाद नीचे होगा, 15 दिन। पहले होगा, पहले होगा नहीं, पहले होगा। You see 2010 numbers ना। चेयरमैन साहब कहते तो हम बाद में कर लेंगे डिस्कशन। मीटिंग करें और फैसला नहीं, पर यही है मसला, यही कर रहे हैं। बस इसका फैसला करें जल्दी फैसला। In 2010, the river Indus was 140. तव्हां छॾियो, मां पाणी कढी थो ॾियां तव्हांखे। हेॾो बि मां अस्सलाम वालेकुम नाज़रीन, एसएस न्यूज़ सां गॾु मां आहियां फराशा। नाज़रीन, अव्हां खे अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं। वॾे वज़ीर ऐं नादिर मक्सीअ विच में कंबर शहदादकोट जो पाणी निकाल करण तां तकरार पैदा थी वियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं बिलावल भुटो ज़रदारीअ जी मौजूदगीअ में जुमलनि जी ॾे वठि थी। ज़रियनि जो चवणु आहे त नादिर मक्सी पारां वज़ीर आज़म शहबाज शरीफ खे ॿोॾ जी सूरत हाल बाबति ब्रीफिंग दौरान वॾे वज़ीर मुराद अली शाह खे मशवरो ॾिनो वियो त धामरा वाह वटां पाणीअ खे दॻ ॾियो, जूही ब्रांच जूं समूरियूं शाखूं टोड़े छॾियो, पाणीअ खे मंछर रस्ते दरिया में वञण ॾियो। उन दौरान वॾे वज़ीर मुराद अली शाह जवाब ॾिनो त मेहड़ वारा सम्झनि था धामरा वियो त मेहड़ बि ॿुॾी वेंदो, दरिया में अञा चाड़ आहे, एॾो पाणी कीअं छॾियूं? नादिर मक्सी दलील ॾिनो त दरिया में लाथ आहे, पाणी रोज़ घटिजी रहियो आहे। जॾहिं त बिलावल भुटो ज़रदारी वॾे वज़ीर ऐं नादिर मक्सीअ जे बहस में मुदाख़लत कई ऐं हिदायत कई त वज़ीर आज़म खे ब्रीफिंग वठण ॾियो, बाद में वेही ॻाल्हाइजो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ वॾे वज़ीर ऐं नादिर मक्सीअ में जुमलनि जी ॾे वठि ते मुरकंदो रहियो। वज़ीर आज़म पारां बि पाणी जल्द कढण जी हिदायत कई वई। नाज़रीन, वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो एसएस न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।